बिहनिया बेरा के राम राम अउ जय जोहार संगवारी मन ला। देख सकथो संगवारी हो, अभी मैं ह कहाँ पे हूँ। मैं हूँ अपन गांव के नदिया में, है ना। तो देखो संगवारी हो, मोर गांव के नदिया के नज़ारा। ये हरे नदी के छोटे से धार अभी बहत हवे। गर्मी के मौसम आ गए ना संगवारी हो, ये हरे अप्रैल के महीना, तेकर वजह से देख सकथो इतना भीषण गर्मी में नदी के ये दे छोटे से धार बहत हवे, लेकिन पानी बहुत ही सुंदर है, स्वच्छ है, एकदम शीतल जल है। जेकर बीच में ते का करत हस सोनू, बता हमन ला। का करबे पथरा ला? काला सजाबे? ये देखो, ये कुछु कहीं सजाए बर नदिया में पथरा बीने बर आए, लेकिन आज तो हमन ह मन बना के ही आए रहेन संगवारी हो कि सैर सपाटा करना है करके। तो ये नदी में आए के बाद में, खास करके ये नदी के किनारा में यहाँ पे बैठे के बाद में इतना सुकून मिलत हे, इतना सुकून। बहुत दिन के बाद में आए हन और सुबह सुबह के शीतल शीतल जल अउ मन ला भा गे। बहुत ही अच्छा लगत हे। और पीछे आप मन ला शायद दिखाई देवत होही, तो देवत होही, देखो वहाँ पे चलत हे जेसीबी। जेसीबी में रेत खनन के कार्य चलत हेवे, तो फिर ओती बर पूरा ट्रैक्टर के लाइन लगे हुए हे, रेत खनावत हेवे। तो फिर